ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश म कोरोना के बाढ़त मामला ला देखत राज्य शासन ह जारी करिन दिशा निर्देश। 4 प्रतिशत जादा पॉजिटिविटी जिला मन म नाइट कर्फ्यू लगही। प्रदेश म 3 करोड़ 15 लाख 26 हजार ले जादा कोविड रोधी टीका लगाए गिस। काली 1,85,900 ले जादा किशोर मन लगवाइन टीका। अउ बिरगांव नगर निगम म कांग्रेस के नंदलाल देवांगन महापौर अउ कृपाराम निषाद सभापति चुने गिस। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह कोरोना संक्रमण के रोकथाम बर जम्मो कलेक्टर अउ पुलिस अधीक्षक मन ल निर्देश दीन हे। ओमन प्रदेश के अइसे जिला जिहां पॉजिटिव दर 4 प्रतिशत या एखर ले जादा हे, उहां रात 10 बजे ले बिहनिया 6 बजे तक रात के कर्फ्यू लगाए बर कहिन हे। श्री बघेल ह अइसे जिला म जम्मो स्कूल, आंगनबाड़ी केंद्र, लाइब्रेरी, स्विमिंग पूल अउ सार्वजनिक जगह मन ल बंद राखे के संगे संग ओमन जिहां जरूरत होही उहां धारा 144 अउ महामारी अधिनियम के तहत कार्यवाही करे बर घलो कहिन हे। मुख्यमंत्री ह प्रदेश के जम्मो एयरपोर्ट म आरटीपीसीआर जांच जरूर करे बर कहिन हे। अइसे मनखे जउन मन ह कोरोना के बचाव बर दूनों टीका लगाए हे, ओमन ल यात्रा के तारीख ले 72 घंटा पहिली के आरटीपीसीआर के निगेटिव रिपोर्ट पेश करना होही। ओमन ह mall, cinema, gym, hotel, restaurant, marriage अउ ऑडिटोरियम म एक तिहाई लोगन मन प्रवेश दे बर कहिन हे। श्री बघेल ह जम्मो जिला म जुलूस, रैली के संग सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक अउ खेल आयोजन उपर प्रतिबंध लगाए के निर्देश दीन हे। एती राजनांदगांव जिला म कोरोना संक्रमण के बाढ़त मामला ल देखत कलेक्टर ह जिला के भीतर कोनो भी प्रकार के आयोजन, रैली, सामाजिक, धार्मिक अउ खेलकूद जइसे आयोजन उपर रोक लगा दे हे। एखरे संग एक जगह म भीड़ होए उपर प्रतिबंध लगाए गे हे। डोंगरगढ़ राजनांदगांव के रेलवे स्टेशन म बाहिर ले अवइया यात्री मन ल रेलवे स्टेशन पहुंचे म 72 घंटा के पहिली के आरटीपीसीआर निगेटिव रिपोर्ट देखाना होही, नइ त स्टेशन म यात्री मन के जांच करे जाही। एखर संगे संग छत्तीसगढ़ महाराष्ट्र के सीमा उपर अलर्ट जारी कर दे गे हे। इही बीच, राज्य सरकार ह रायपुर अउ रायगढ़ जिला म नाइट कर्फ्यू लगाए के निर्देश दे हे। एकर मुताबिक, ये दूनों जिला मन म रात 10 बजे ले बिहनिया 6 बजे तक कर्फ्यू रही। जिला प्रशासन चाही त धारा 144 घलो लगा सकत हे। एखरे संग दूनों जिला अवइया आदेश तक स्कूल, आंगनबाड़ी केंद्र, लाइब्रेरी अउ स्विमिंग पूल बंद रही। उहें, जुलूस, रैली, सभा, सामाजिक समारोह अउ खेल आयोजन म प्रतिबंध लगा दे गे हे। इही बीच, राज्य सरकार डहार ले कोरोना संक्रमण ले बचाव बर जारी करे गे दिशा निर्देश ल भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय ह देरी ले ले गे फैसला बताइन। ओमन कहिन हे कि संक्रमण के तेजी ल देखत प्रदेश स्तर म फैसला ले जाना रहिस हे, फेर सरकार अभी घलो जिला के हिसाब ले फैसला लेवत हे। प्रदेश म 3 करोड़ 15 लाख 26 हजार ले जादा कोविड रोधी टीका लगाए जा चुके हे। प्रदेश म 18 बछर ले जादा के 96 प्रतिशत आबादी ल कोरोना वैक्सीन के पहिली टीका अउ 63 प्रतिशत आबादी ल दूनों टीका लगाए गे हे। उहें, 15 ले 18 बछर समूह के युवा मन के टीकाकरण काली ले शुरू हो गे हे। प्रदेश म काली 1,85,900 ले जादा युवा मन ल कोरोना ले बचाव के टीका लगाए गिस। रायपुर जिला के शहरी अउ ग्रामीण क्षेत्र मन म 189 शैक्षणिक संस्थान मन म टीकाकरण करे जात हे। ये दौरान काली पहिली दिन 8,500 ले जादा किशोर मन ल कोविड रोधी टीका लगाए गे हे। इही बीच, किशोर मन ल कोरोना वैक्सीन के पहिली डोज जनवरी महीना म दे बर जम्मो हाई अउ हायर सेकेंडरी स्कूल मन म विशेष टीकाकरण सत्र आयोजित करे जाही। एखर बर स्वास्थ्य विभाग ह जम्मो स्कूल मन म काली 5 जनवरी तक इही महीना के कैलेंडर तैयार करे के निर्देश दे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। प्रदेश म कोरोना संक्रमित मरीज मन के संख्या म तेजी ले बढ़ोतरी होवत हे। उहें, प्रदेश के पॉजिटिविटी दर घलो बाढ़ के 2.52 प्रतिशत म पहुंच गे हे। प्रदेश म काली कोरोना संक्रमण के 698 नवा मामला आगू आए हे। काली रायपुर जिला म सबले जादा 222 मरीज मिले हे। उहें, बिलासपुर म 133, रायगढ़ जिला म 103 अउ दुरूग जिला म 43 नवा मरीज मिले हे। अभी म 1942 मरीज मन के प्रदेश के आने-आने अस्पताल या फिर होम आइसोलेशन म इलाज चलत हे। इही बीच, आईआईटी भिलाई के रायपुर स्थित परिसर म 50 झिन छात्र मन के कोरोना जांच रिपोर्ट पॉजिटिव आए हे। उहें, पुलिस मुख्यालय म पदस्थ भारतीय पुलिस सेवा के चार झिन अधिकारी घलो कोरोना संक्रमित मिले हे। एमा आईजी संजीव शुक्ला, डीआईजी विनीत खन्ना, एआईजी राजेश अग्रवाल समेत एक झिन माईलोगिन आईपीएस अधिकारी शामिल हे। रायपुर के बिरगांव नगर निगम म कांग्रेस के नंदलाल देवांगन महापौर अउ कृपाराम निषाद सभापति चुने गे हे। आज होए मतदान म नंदलाल ह भाजपा के पतिराम साहू ल 7 वोट ले हरा दिस। मतदान म नंदलाल ल 25 अउ पतिराम साहू ल 18 वोट मिले रिहिस। नंदलाल देवांगन बिरगांव के वार्ड 25 ले पार्षद बर चुने गे हे। उहें, कृपाराम ह विपक्षी दल के संयुक्त प्रत्याशी एवज देवांगन ल 12 वोट ले हराइन। कृपाराम ल 26 वोट मिलिस, फेर एवज ल 14 वोट मिलिस। ओती बीजापुर जिला के भैरमगढ़ नगर पंचायत कांग्रेस के उम्मीदवार अध्यक्ष पद बर चुने गे रिहिस। कांग्रेस के सुखमती मांझी अध्यक्ष अउ जागेंद्र देवांगन उपाध्यक्ष चुने गिस। प्रदेश म होवइया त्रिस्तरीय पंचायत के आम अउ उपचुनाव बर जिला पंचायत सदस्य के तीन पद बर 15, जनपद सदस्य के 30 पद बर 115 अउ सरपंच के 226 पद बर 622 उम्मीदवार मन ह नामांकन दाखिल करे हे। उहें, पंच पद के 1804 पद बर 2188 नामांकन जमा होए हे। खबर के मुताबिक, काली नामांकन दाखिल करे के आखिरी दिन रिहिस हे। उहें, आज नामांकन पत्र के जांच करे गिस। 6 जनवरी तक नांव वापिस ले जा सकही। आजादी के अमृत महोत्सव म आकाशवाणी समाचार डहार ले राष्ट्रीय स्तर म आयोजित करे जात प्रश्नोत्तरी के तहत आज के प्रश्न हे, असहयोग आंदोलन के दौरान प्रसिद्ध कर विरोधी सत्याग्रह चिराला पिराला आंदोलन के नेतृत्व कोन करे रिहीन? एक घांव फेर सुन लो प्रश्न ला। असहयोग आंदोलन के दौरान प्रसिद्ध कर विरोधी सत्याग्रह चिराला पिराला आंदोलन के नेतृत्व कोन करे रिहीन? श्रोता मन अपन उत्तर व्हाट्सएप नंबर 8826546262 या ईमेल amritmahotsavquiz@prasarbharati.gov.in म भेज सकत हे। ये प्रतियोगिता बर एक भाग्यशाली प्रतिभागी ला विजेता के रूप म चुने जाही अउ काली के समाचार प्रभात म विजेता के नाव के घोषणा करे जाही। विजेता ला ई-प्रमाण पत्र घलो दे जाही। सुकमा जिला म सुरक्षा बल मन ह दू झिन माओवादी ला गिरफ्तार करे हे। इखर तीर ले एक नग टिफिन बम, डेटोनेटर अउ कॉर्डेक्स वायर बरामद करे गिस। बताय जात हे कि जिला पुलिस बल, एसटीएफ अउ सीआरपीएफ के संयुक्त दल तलाशी अभियान म निकले रिहीन। ये दौरान चिंतागुफा अउ बुरकापाल के बीच घेराबंदी करके ये माओवादी मन ला गिरफ्तार करे गिस। एती कांकेर जिला के कोयलीबेड़ा थाना अंतर्गत बदरंगी गांव म माओवादी मन डहार ले एक झिन मनखे ला गोली मार के हत्या करे के मामला आगू आए हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म कोरोना के बाढ़त मामला ला देखत राज्य शासन ह जारी करिन दिशा निर्देश। 4 प्रतिशत जादा पॉजिटिविटी जिला मन म नाइट कर्फ्यू लगही। प्रदेश म 3 करोड़ 15 लाख 26 हजार ले जादा कोविड रोधी टीका लगाए गिस। काली 1,85,900 ले जादा किशोर मन लगवाइन टीका। अउ बिरगांव नगर निगम म कांग्रेस के नंदलाल देवांगन महापौर अउ कृपाराम निषाद सभापति चुने गिस। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।